नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो। त आज के नया ब्लॉग वीडियो में का का होथे तेला देखाहा संगवारी हो। और नहा धो के हो गए हन हमर रेडी। आज लाइन गोल होने वाला रहिस संगवारी हो, लेकिन नहीं होइस, धोखा दे देथे लाइन मैन ह हमन ला। हमन नहा डरेन बिहान ले लाइन गोल होही कहिके। त संगवारी हो, एदे बनात हव आज, ओ दई बनाए रहे हव मैं ह भजिया कढ़ी बनाए रहे संगवारी हो, आज बनात हव, देखा एदे चीला बनाए हव संगवारी हो बेसन के, तेकर बनात हव आज। त चला देखात हव, कढ़ी बनात हव तेला, फोरन ल देखो जात हे संगवारी हो। त मोर ब्लॉग वीडियो ल मया दुलार दे करा संगवारी हो, लाइक शेयर सब्सक्राइब करे ला झन भुलाए करा। त चला बने रहा आज के ब्लॉग वीडियो में संगवारी हो। और गर्मी ह आप मन कति कैसे हे कमेंट करके बताहा, और कहाँ कहाँ से देखथा तेहू ल बताहा संगवारी हो। त महू ल पता चलही कि मोर वीडियो ला कहाँ से देखथव आप मन तेन ह। त चला बने रहा संगवारी हो, देखात हव मैं ह कढ़ी बनात हव तेला। कुछ गलत बोल डरत हव तेला माफी देहा संगवारी हो, इग्नोर करिहा। और आप मन के बहिनी ला मया दुलार देहा। अभी अभी बना के स्टार्ट करत हव संगवारी हो, बहुत सारा वीडियो तभो डाल डरे। तब बनाए कर रखा संगवारी हो, रख देन जाना फ्रिज ऊपर भांची। बहुत ज़्यादा गर्मी होथे त किचन ह बहुत ज़्यादा गर्मी लगथे संगवारी हो। तो बहिनी मन तो समझ सकथव आप मन कैसे लगथे। त अभी बनाना है मोला, परवल भी बनाना है, एदे कटिंग करके रख चुके हन, एला तलना है संगवारी हो मोला। त चला बने रहा वीडियो में। आप मन ला परवल सब्जी पसंद हे के? एदे परवल छिला गे हे। परवल सब्जी पसंद हे तले वाला के कढ़ी सब्जी, कमेंट करके बता। और एदे मैं बनात हव। मोला तो कढ़ी सब्जी अच्छा लगथे संगवारी हो, आप मन ला का लगथे कमेंट करके बता। संगवारी हो, इमन के लड़ाई देखा भाई भाई के। ए, उठ, जमीन ले उठ, नहा धो डरे, गंदा होथस। एक झन अउ आगे। अरे, कहाँ भागत हे? पानी भरे ल, हाय, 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 हाय। संगवारी हो, इमन के तपाई ल देखा, लइका मन मस्ती करत हे, खेलत हे। संगवारी हो, मोर लइकन गिरा गिरा के मोबाइल ला खराब कर डरिस। लइका मन अभी खेलत हे, पहुना आए रहिथे, खेलथे संगवारी हो। काय संगवारी हो, दिन भर लइका मन के नोक झोंक इसने चलत रथे। धा लड़ही, धा खेलही, धा ओ करही, वही काम बुता ओकर। ए दे मैं ह मसाला भुंजा गे, अब डालबो दही संगवारी हो। अउ कोन कोन रेहना डाल के बनाथा, कमेंट करके बताहा। अउ कैसे बनाथा तेहू ल बताहा संगवारी हो। हमन तो सादा सिंपल बनाथा मैं ह संगवारी हो। ए मस्त एला बघारना हे अभी कड़ी पत्ती अउ मेथी म। आप मन बघारथा के नहीं बताहा, मैं तो बघारथा संगवारी हो। एमा पानी डालना हे, चला पानी डाले के बाद मिलथव। एक हाथ से पानी नहीं डलाए। रिता डारे हव दूसरा म, ए दे तेल डाल चुके हव, ए दे मेथी अउ कड़ी पत्ती हे। एला वही म बघारना हे मैं। मस्त लगथे संगवारी हो, आप मन भी एको बार बना के देखिया। फोरन ला डाल चुके, बघारे वाला डाल चुके हैं संगवारी हो, तड़का ला। सॉरी, फोरन बोल डरे हव, माफी देहू। मस्त खुशबू मारत हे मेथी कड़ी पत्ती के। अब एला डाल देथन संगवारी हो। संगवारी हो, ए दे डाल डरे हव ओला, रोटी बना रहे हव तेला। ए दे, अब ये डबकही संगवारी हो, मस्त पकही, तहाँ ले उतार देबो एला। त कइसे बने हे, कमेंट करके बताहा। गर्मी ज्यादा लगत हे, त ए दे पेप्सी खात हव मैं हा। एती सब्जी बनात हव, कढ़ी सब्जी बन गे संगवारी हो। अउ ए परवल ला बनात हव। मोर पति देव के डिमांड ज्यादा रहिथे संगवारी हो, एको दिन पूछवाहा ओकरे से, कमेंट करथा। पहिली कस अच्छा नइ लगय संगवारी हो, थोड़ा अजीब लागथे। अब ओला खा लेथन गर्मी म। बने रहा वीडियो म। लइका मन ला दिखात हव, खाथे संगवारी हो। कोन लाइस हे भाई? मनु दीदी लाइस हे बोल। का हस? कोन लेके आइस हे बाबू? तो आज के वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके बताहा अउ मया दुलार देहा। त आज के ब्लॉग वीडियो एही मेर एंड करत हव संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।